देख तो मस्त आम हे दे। एक बोरी एकर नीचे में बड़े बड़े अउ हे। गऊ। देख तो एकर से बड़े बड़े हे। नीचे में। तोर मुंह अतका बड़ तो आमा हो गे हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं हा ऐसे जगह आए हूँ, जेला देख के ना आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो। बहुत ही अच्छा जगह है, बहुत ही अच्छा व्यू है। तो चलो आप मन ला मैं हा लेके चलता हूँ। तो सबसे पहले आप मन ला मैं बता दूँ कि मैं हा कहाँ हूँ। तो संगवारी हो, मैं हा आगे हूँ आज आम के बगीचा, एदे देख सकत हव। तो हमन हा आत जात रास्ता में तो हमेशा देखत रहेन, पर आज सोचेन कि आज भैया ला देखे हन बगीचा वाले ना, तो बात कर लन करके, तो बात करके ना हमन हा अंदर में आए हन संगवारी हो, और बगीचा में घूमत हन। मोर बहन ला कल लेवाल गे रहिन हे, तो आज हमन हा घर जात हन संगवारी। हाँ, त देखे हन हमन हा आम के बगीचा, त आगे हमन हा बगीचा के अंदर में। त ए दे देख सकत हव, कतना बड़े बड़े आम हे, बहुत ही अच्छा लगत हवे संगवारी हो, एकदम बड़े बड़े हे। अभी कच्चा हे, पके नहीं अच्छा से। हाँ। अभी शुरुआत भी नहीं होए पाके कि अभी कच्चा हे। चलो आप मन ये पूरा पासे पास में आमा मन देख तो। ओहो, पूरा पासे पास में नीचे तक के आमा हे। हाँ यार, एकदम पास पास में। ए दे देख ना, दे में ला ना। हैं? ये तो एकदम नीचे में है, ला बैठ के भी तोड़ सकत हन, ने दे। हाँ, एकदम पास पास में। बहुत ही अच्छा लगत हे भाई, एकदम मोर दिल खुश हो गई यहाँ आके। चलो संगवारी हो, एहा तो शुरुआत है, बारी बारी से आप मन ला हमन हा हर प्रकार के आम यहाँ लगे हे, आप मन ला बगीचा में पास वाले देखे। तो चलो। ओहो। ये देखो संगवारी हो, कतना गुच्छा गुच्छा फले हे, बाप रे। मोला तो एखर बगीचा जाए के मन नहीं करत, इहाँ रुक जाऊँ का तुम्हर बगीचा में? हैं? छोटू? एमे शायद आम तोड़त हवे संगवारी हो, आम तोड़त रहिन हे, ओतने समय जस्ट हमन आए हन। आना आओ एती, कतना अच्छा छान हे। दशहरी आमा दिखाही ना, दशहरी आमा ला। दोनों बगीचा हमारे। अच्छा, दोनों बगीचा में? ये देखो संगवारी हो, चलो। ये दे देख सकत हो, कतना पास पास में एकदम रसीला रसीला देसी आम हे संगवारी हो। ए हरे छोटू आम, जेकर अचार रखे। चलो आप मन ला बड़े बड़े आम हमन ऊपर जाके दिखात हवन, कैसे जी? त संगवारी हो, देख सकत हो, यहाँ तो आमे आम हे। आम ला यहाँ छोड़ के जाए के मन नहीं करे। रसीला आम, खट्टा आम, मीठा आम। बोरी में तोड़, देख तो मस्त आम हे दे। एक बोरी एकर नीचे में बड़े बड़े अउ हे। गऊ। देख तो एकर से बड़े बड़े हे। नीचे में। मस्त ना, अभी पके भी नहीं है ना, छोटे छोटे हवे। पकौथा का यार? हाँ। अउ कैसे कर, मतलब, ये कैसे पकाथा? हाँ, तो बैठ जा, तू ट्रैक्टर के पास बैठ जा। हैं? पका के प्लेट में रखते हैं। हाँ। बहुत नीचे, नीचे में बहुत सारे हर चीज। अरे। अरे, वाह, एकदम मस्त है यार, एक नंबर लगत हे। बेचारा ए बाड़ी वाले नहीं घूमे होही, तेखर से ज्यादा मैं पूरा आज तक पूरा बाड़ी ला घूम ले। देख तो, कतना पासे पास में हे ना, एकदम मस्त मस्त आम, हर चीज खाना रे। आम नहीं खास रे। अउ सब अलग अलग प्रकार के आम हे संगवारी हो। ये हा कौन से किस्म के यार? पूरा देसी आम हे का? हाँ। हैं? हाँ। अउ दशहरी आम कहाँ हे? चला। चला तिया। हैं? एमा आमा टूट के लगत हे, अब के देख तो। बाप रे, एकदम झोट्ठा झोट्ठा गऊ, माने ल पड़ही ना, अइसना आम मैं पहली बार देखत हूँ अतका नजदीक से। त देखे से को बात? तो संगवारी हो, कौन कौन देखे हो, आप मन ह कमेंट करके बताहू। मोर बहुत दिन के मन रहिस, पता हे। हमेशा यहाँ से गुजरन ना, त बगीचा जाके वीडियो बनाते, फोटो खिंचाते, के ना बहुत मन रहिस मोर। अउ अभी वो नहीं लात रहिस। फाइनली, फाइनली ये देख, आम के बगीचा पहुँच गए। पहुँच गए। हाँ। बहुत बढ़िया। हमेशा मैं एला बोला संगवारी हो, मगर ना मोला लाबे नहीं करत रहिस हे। आज ले दे के जिद करके मैं हा ए आम के बगीचा में ले आई। एती बर के आम टूट गए, चल ओती गुच्छा गुच्छा तेन आम ला देखबो। चल यार, चल छोटू, हमारा छोटू भाई घुमावत हे आम के बगीचा ला। हाँ, बेचारा हा। अउ तोर मामा के ना यार? तोर मामा का में? मामा मन लगाए हैं। आहो। देख तो झिंगुर के आवाज हे का? झिंगुर के आवाज हे। तोर मुंह अतका बड़ तो आमा हो गए। हाँ। हाँ। ये सब देसी आम हे भैया? वो लगाए वाले। हाँ। वैरायटी वाले। हाँ, लगाए वाले। सब किसम के आम हवय। हाँ, आमा, कलमी आमा, लंगड़ी आमा, का का आमा हे? तो संगवारी हो, एती बर के आम ला तो आप मन ला घुमा डलेन हमन हा। चलो ओती बर अउ कुछ प्रकार के आम हे, ओला आप मन ला थोड़ा से दिखाबो, फिर हमन हा निकलबो संगवारी हो घर। तो सबसे पहले तो यहाँ पर आप मन हा देख सकत हव कितना बड़े बड़े आम फले हुए हवे, भैया मन हा एला तोड़त हवे बेचे बर। तो एदे देख सकत हव, बहुत ही अच्छा लगत हे। अउ काला काला लालच आथे देख के, कमेंट जरूर करहू भी, कमेंट करे ला मत भुलाहू आप मन हा। तो चलो अब हमन हा ओती। अगर आप मन ला भी देसी आम खाना है तो भैया के बगीचा आओ अउ आम तोड़ के ले जाओ। तो चलो ओ साइड दिखाथन।